आदरणीय हमारे संतोष महाराज, जो जो आपणासी ठावे इतरासी सांगावी, शाणी गुरु सोळावी सकळ जन। सुंदर असो कार्यक्रम किदो आणि तम सांभळे जेर बद्दल धन्यवाद। वा। भगवान प्रारंभ करतानी मनागेर कार्यक्रमेन सुरुवात विजू। शाबास। बराबर? वा, वा। साधु संत परमात्मा के हे। हा। जे देह पायासी गेलो। माझे मी देव झालो। ए विषय पर असी सुंदर असो भजन बोलो। वा। संतोष महाराज। हा। आणि तम सांभळे। वा, वा। पण भगवान संतोष महाराज ये केणो की बात, तुकाराम महाराज 500 एकर दान जमी किदो। वा, वा, वा। बराबर? हा, वा। कतरा? 500 एकर। 500 एकर जमीन दान किदो। दान किदो। शेवटी गरिबी वेगो। वा, वा। परपंचेर माई चलायो लागो। हा। वनच कच भगवान। वा। पण साधु संत परमात्मा इच के, मै काही भजन वगैरे बोलावो काव। हा, हा। आणि मै काही भजन तम जो कियो तमार प्रमाणेती भजन बोलावो छु। वा, वा, वा। एनच खेमेले। हा। ज्ञानदेव म्हणले, मी तरलो, तरलो, अरे आता उतरलो। श्री गुरु पूजे। ज्ञान कथे सुपूत हमारा, कथनी कथे सुनावी। जय गुरु हमारा, उनके साथी रे। तुकाराम देव। भजन सांभळो, भजन विषय मध्ये ना? सांभळो जो। आणि भजन ध्यान देन सांभळो। वा। एन अभय महाराज कस। हा, हम कत केरे केई नी करो। नाही। तूच केरो दिनी भरता म्हणते एन अभय महाराज कस। हमार संतोष महाराज। वा। सुंदर असं भजन बोल। एक नंबर। मानिव मग। हा। खरो खास चाळीसगाव तालुका। हा। एक नंबर भजन्या। एक नंबर। वा। वा। एक नंबर भजन्या। हा। सुंदर असं भजन बोलो। शाबास। पण मग कुछ हेटेर केलो तो। वा। हेटेर जिल करी केलो तो केन केन चुत्या म्हणायचं। हा, म्हणजे माहिती नाही कोण बिचारे। काय नाही। काय? हा। केन केन चुतिया म्हणायचं लागतो। काय करे बिचारे? जिली असो करो। शब्द। हा। ई शास्त्रच ना। कोनी जिली मस्त करो महाराज। समरे। भक्ती आजच खेळो बाळा। शब्द ही शास्त्रच। हा। एन घणो प्रेमेती वगाणो लागस। वा। हा। घणो अनमोलेती वगाणो लागस। शाबास। मागो बोलू नी। हा। मुख्यती शब्द दुकान बोलू नी। हा। मार मार फरज छे, मार सद्गुरु माऊली केळो छु। हा। वो मंत्र दिनो कोनी परमात्मा। शाबास। केनी शब्द दुकान बोलू नी। हा। पण प्रमाण तमार लुजून जत्रा मन समज। वा। वत्रा केर कोशिश करू छु। बाई म्हणे क्या? वा। एक दन, एक रातेर माई तीन वेळा, हा, जन्मच करण को। बराबर? वा। असो भजन बोलो। शाबास। तरी मन को महाराज कला प्रश्न केल कोनी कलागो, जमतो तो कर, नी तो मग केदुच कलागो। वा, वा। पण मन जमावत राखू छु तुकाराम देव। नोकरी छ। अरे वा। आता 20 ते 21, 22 छ नोकरी छ। अच्छा, अच्छा, अच्छा। वात आणो। वा। पहिलो दितो छु म कार्यक्रम, 18 वर्ष वेगे मन। वा, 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 वा। वा। का केरो छु म? हा। हानू नोकरी लागी चाय देशे। हा। और समाजेर इज्जत बचाई छ, मांगली मांगू छु। हा। अच्छा, अंकुश भाव झाला तोरा। तुकाराम महाराज। वाह। भगवानेर नाम जप करतो हुयो, विठ्ठल भगवानेर नाम जप करतो हुयो, 500 एकर जमीन दान दे दिनो। वाह। आणि घरे मुंडी आंग जको रातेर 12 वाजरे। सेवा संत नगरे लोक आप सोये टाइम छ, 12 वाजते आवगे। हा। तू से दहेगामेम सुते वेरे। वाह। पण तुकाराम महाराज ओरे आंगणे मुंडी आंग बेसगो। वाह। भगवानेर चिंतन करो, भगवानेर चिंतन। करे यार। भगवानेर ध्यान करो, भगवानेर ध्यान। करे यार। अब आंगणे मुंडी आंग बेसन भगवानेर चिंतन करो, रातेर 12 वाजगे, टाइम वेगे। वेगे। पण वात कशी वेगी? बाबा। चार चोर आये। थांब दे। सेठ सुते रे। हा। तुकाराम महाराज एकलो जागरो, भगवानेर चिंतन करतो। आ, तू एवढी तू आर? काय? एवढी अनुभव नाही। पण आता काय? एवढी लिया। कोणी? एवढी लिया। कसे ना? आ, परमेश्वर रात हालून चले, लाईट चले, कोण झडपण चले, पतो लागलो। मन मारे नी रे। पूजा करून वाट लगा। कोणी रे मारे, लोक आचेच रे। कोणी आते जाते? ए, मारे नी। हा, मारे हात लगाई। काय? दोन चार मुंडो देखो, तम 3 महिना सर्विसिंग होईल। काही मत करे जो। हा। हानू छेनी। हा। वर ई भगवान चिंतन करेरो। बाबा। आणि वर तांडेन लुटेन चार चोर आये, चार चोर। आई यार। मार प्रमाण जना भजन बोलगो तो मग। वा। काही? देव पायाशी गेलो. माझे बी देव झालो. आणि ओच प्रमाणे भजन छ मारो। वा। येनच के मेलेच। संत संग लागे रजधूळ। वा, वा। संत संग लागे रजधूळ. वा, वा। वासनेचा बीज जळूनी जाय. शाबास. वो बीज बळच. हा. बस परपंचेर माई मिठो बोले सत्संगेम जाय ती बीज कुणसो बळच. हा. वो तांडेन चार चोर लुटेन आयरो. आयरो. आणि काही चारी चोर विचार करेच. हा. लुटा गेले जाते. मारी याडी घरती जतार मेलस। हा। अब हमसे गाडी मत रासे। हा। अभी मार नानक्या भाई। हा। जना आत लाले कपडा पेटो कोण मारो बाप र। ओरिजिनल। अरे ओरिजिनल छेनी बाप। काय डुप्लिकेट? केव लागच ओरिजिनल छे काई कर? मन विचारू गरज खरोच तमारो बाप छे काई? कुठे? विचार की? थांबा। हा, कर। मारो बाप र, मराठी मा समजा कचोडी। हा। जतान मेरज मन करती। जतान, जतान। बेटा अबे। तम जारे छो बेटा। वा बेटा। दुरेरो मलक छ। छ। एक घरे तीन तीन चार चार मनक्या तम गाडीम छो। छो बेटा। हो। हा। मुंड्या यूट्यूब चालू छ। हा। आज वसंत नगरेन कार्यक्रम वेरो छ, गणपती हनुमानेर मूर्ती दे देणं, मूर्ती प्रतिष्ठान वर्धापन का सोहळा कार्यक्रम। वा। आज येत वेरो छ। वेरो छ। पण मार गोरमाटी जत, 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 जत मार गोरमाटी छ। वा। ओ लोक मोबाईल सवार देखेवाळा छ, येतेर कार्यक्रम आयेवाळो छ। काय होता? मुंड्या यूट्यूब चॅनल छ, स्वतः मारो छ। स्वतः अभय महाराजेर छ। अभय महाराज यूट्यूब चॅनल। अभय महाराज यूट्यूब चॅनल। ये लाइक करो। लाइक करो। सब्सक्राइब करो। घंटी पकडन हलाव। घंटी पकडन दाबो पण दाबो। दाबे तो एकच आहे। हलाय। आई बात केली। ई चालू छ यूट्यूब मुंडिया का? हा, चालू, चालू। हा? हा। बस आपण का केरे छा? का महाराज? मग तमने के दिनो दे। कसे? पण साधू संत परमात्मा ईच मारी कच बेटा अबे। हा। मार माते प्रेम तीन वेळा हात फेरच याडी म्हणजे। हा, याडी म्हणजे याडी रच ना? याडी म्हणजे याडी रच। महादेव प्रेम हात फेरच। महादेव प्रेम हात फेरच। का कोनी फेरी ना? जीव तो एटीएम छे तू। का कोनी फेरी है? लोगों खान दाल छे। जीव तो एटीएम। ए, काय मत कर। का केला तू बा? का? माझ्या याडी माते प्रेम तीन वेळा हात फेरन मन कच बेटा अबे। हा। तम जारे छो? जाओ। जाओ। हा। जाओ। जाओ। जारे छो, जाओ। जाओ। ठाले बताओ, काई काई लाओ। देख, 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 देख। रेंदो। हा। हानु कुछ काय? ये, ये। हानु काय काय? गणपती, ये, ये। हानु काय काय? काय हसरो रे? मारी, मारी हाते कणे माते अपने हात फेरलो। फेरच फेर। याडी। हा। म्हणजे याडी। याडी, याडी, याडी। तमने कुछ मत तमने। हा, तमने। तमार भाई छो। हा। म तमार भाई छो, म तमार भाई छो। तमार कने छत्रपती एक दे नाको। तमार भाई छो। खेत मागेन कोनी आय। हा। तमने एक विनवणी करू छू। काई? तमने हात जोडू छू। कसे? तम माटी मोठे वियो न नानक्या वियो। हा। तमार पगे मार मातो मेलू छू। मेलनी उठनी। पण बीजू। हा। लबाड कोनी कनाई याडी बापेन दुखाव मत। दुखाव मत। मारा अभय महाराज कंती ईच बोली। हा, दुख मत करो। मत, मत, दुख मत करो। डायरेक्ट टिटवा दाबो। कोनी? हा। याडी बापेन गेला मत पारो। नाही, मत, मत। आनंद, आनंद रखा। हा, महाराज, सेवा चालू, सेवा। लबाडी कोनी प्रभाती 4 वाजता उठू छू। 4 वाजता उठत मग गोदरी माहिती ते कुछ करू तुम्ही। 4 वाजता उठू छू, 5:15 वाजता हांगोळी वच मार। रामदेव बाबा। लबाड कोनी करो याडी धरती उपट्या उभो छू। हा। 4 वाजता उठू छू। हा। 5:15 वाजता मार हांगोळी वच। वच, वच। हनुमान चालीसा लगावू छू, देव दर्शन करू छू, एक लोटा पाणी तुळशी नाकू छू। एक लोटा पाणी तुळशी नाकच बापू। एक लोटा पाणी तुळशी नाकू छू। तुळशी बदली लिंब्यावडी एकी आपला ठोका बांधे द्या। पाणी लबाडी बोलस बाछोराई। हा, दररोज एक लोटा घ्या, बदे जो आहे की नाही? तुळशी पाणी घालू छू। हा। मार बाप सुतोई बी आहे। गोदडी पकडन खेच जो। गुडबा, गोबरनाथ। आई टिकून घालली आहे बा। खेचुनी। महाराज लोक घरे भारी गेला पडन मारा। कोनी, कोनी। ईच विनवणी तमेन मागू छू म। हा। की कया? या। आणि बाप। वा। ये मळेनी। मळेनी, मळेनी। करतानी अभय महाराज तमेन कच। हा। कर सेवा याडी याडी बापेरी रे। वा। आवाज। हॅलो, त्याला काहीच करू नका, त्याला राहू द्या तसंच. कर सेवा याडी याडी बापेरी रे. वाया कर नावे गोरे कोई अरे मुंबई पोलीस बनो हमार ज्ञानेश्वर भाऊ। आणि अरे किरण बेदा मदन चव्हाण। अरे देशेरो आर्मी छे बांगलीप। 100 रुपया दिने भजनेमा। अरे 100 रुपया दिनो भजनेमा। सुखी र कारे सरे दोई भाई। पोपट देवा कोई राठोड। अरे अर्जुन पोपट कोई राठोड। ए, ओ बेटा करण छ रे आर्मीमा। हा, ओ बेटा करण छ रे आर्मीमा। ए, 100 रुपया दिनो भजनेमा। अरे कारभारी, हा, तो कोई राठोड। एकनाथ कारभारी कोई राठोड। अरे, ओ बेटा वीरेश, आर्मी रिटायर। हा, उमेश कारभारी कोई राठोड। ए भगवान, हमार वसंतनगर माई खूब काही 20-2200 नोकरी छ। अंदर नोकरी जाग, अंदर फक्त सुखी रखा। हीच तारखेची मन मागणी मागेच दुसरं काही छे। अरे, हमारो दिनेश कोई राठोड, ओ बाप 51 दिनो भजनेमा। प्यारे भाइयों, अरे, अरे, बतायो बाबा, शाळा सिखायो। अरे, बतायो बाबा, शाळा सिखायो। यारी तोन चोका माई जोरा लायो। गणेश रावण होई चव्हाण। अरे अमोल गणेश होई चव्हाण। सचिन बेटा गोरे आर्मीमा। हमारे गणेश मामारो बेटा एक सचिन, उस आर्मीम छ। अजय गणेश होई चव्हाण। 100 रुपया दिनो भजनेमा। 100 रुपया दिनो भजनेमा। सेवा भाया सुखी रखाड़े सबोन। अरे, अजित संजय होई राठोड। हा, आदित्य भाऊसाहेब चव्हाण। काई मांगे, चीज मांगे। कर सेवा याडी आणि बापेरी, वाया करण वेगो बेईमान। शेवटी हात जोडून तुम्हाला नम्र विनंती, तमार कनती काही मागेल छेनी मन। हा, हा। फक्त मार कनती आनंदेरी वात, एक वात रास। गणेश मामा केलो तो मन। हा। आतेरी बोडी आचीच कच। आतेरी आचीच महाराज। आते सेवा व्यवस्था चालू छे। आतेरी बोडी तो सासू ससरे कामच लगाई नी। है, अजिबात लगाई नी महाराज। आतेरी बोडी। हा, लगाई, लगाई, लगाई। आतेरी बोडी 4 वाजता सांगणा टोपरो घाल दस कच घिये मग। हा। अन ससरेन कच कच वडारी। परबाती उठ। परबाती उठ वडारी। हा। परबाती उठ। उठ, उठ, उठ। मुंडो धो। धो। अन घिये माई टोपरो। खोल खेतेन जो। खेतेन जो। माने विचार तू। के नी, माने विचार। कोनी गणेश मामा केरो तो? हा। आतेर बोडी। हा। आतेर बोडीच काई। हा। आतेर बोडी सासू ससरे रो रो मसळ मसळन हांगोळी करावच। करा, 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 रो रो मसळ मसळन हांगोळी करा। पण कन्ना? सासू ससर छिदे जावना, मर जावना। अब मर जावना रे। सेवा करो। हा, सेवा ही भक्ती। अरे, अबाई मला सेवाच करून तुम्हाला मूर्ती मळी देखे। सेवा, सेवा। अबाई मला सेवाच करून स्टेज मळोच देखे। बरोबर। अबाई मला सेवाच करून गाडी फररोच। सेवाच करून देश लुटरोच। म्हणून ते की राग देख रे। असे बोली। जा, हेट चल जाऊ छु मग। अरे, हेट मत जो। हा? मत जो। उचल ठीक जी महाराज। सेवा करो। हा, सेवाच करून टकाटक। सेवाच करून टकाटक। हा, तुटो बाबू करो। सेवाच करून, हा, पाहिजे। सेवाच करून पाहिजे महाराज। बराबर। सेवाच करून। सेवाच करून। सेवाच करून 12 लाखेर गाडी भरो। बराबर छे। डबल मजला घर छे। बराबर छे। 7-8 प्लाटे छे। बराबर छे। 7-8 एकर खेत छे। बराबर छे। शेती में वावडी छे। बराबर छे। फुटा बेट गावडी छे। सेवाच करून। बराबर छे। सेवाच करून। सेवाच करून। हा, सेवाच करून महाराज दणदण छा। सुनी। सेवाच करून कपडा पेर मेलो। बराबर। दस्ती छे। बराबर। हातेम घडी छे। बराबर। मोबाईल वापरो। बराबर। इटी छे। बराबर। थोडंसं पॅन्ट छे। बराबर। आज आमदार लेवलेर छे। छु। का? का? सेवाच करून टकाटक छे। राईट। उपरती टकाटक छे। बराबर। माहिती चढी फाटली, एकले मालम छे। तू काही बोलवत महाराज। मनी कोणी मला घ्या हो। आपण परमेश्वर बदले गेली ना खाळ्या भांगोळी किरे ते। तू बरे झाडे शिकायचं। ती चिनी महाराज दनमान तारा दकारे ते। ए, तू बोरे झाडे सुकाय कोनी, दनमान तारा दकारे ते। तार मामा को चंद्रभागा वेरी। कोई मत करे। लिहिलं ते, लिहिलं धनी को मामा। चलो, ठीक छ। हा? हा, साधु संत परमात्मा की। हा। एक प्रमाण छ। हा, कंस महाराज। हा, हमार संतोषजी महाराज भजन बोलो। सुंदर इथे मग। हा। एक नेम छ। एक नेम छ महाराज। जेर पदवी देन काय हरकत छे। छे, छे। सुंदर असो भजन बोलो। हमार दोई भजन गोरमाटी इतिहास लागतो तवल्या करे। हा। तो एक सुंदर बोल्या। जना महाराज नानक्या सोदर। जना नानक्या सोदर। ना नेमका येतो। काय बोल, बोल, बोल। मार बरोबर, मार बरोबर, मार बरोबर, मार बरोबर किम केलो तू, नानक्या दे दे। अरे केलो जी। का केलो छु? हा। के अब एखादी गावडी मरण जर पडगी, सांभळो तसे। एखादी गावडी मरण पडगी, बा। कोप्या माटी बेसस। हा। बेसस नी? बेसस नी? सांभळ रे। मैं आवाज करू। कोपऱ्या माकी बेसस। वा। ऊज माकी घाण छ करतानी खावच न होता आसन मेलदस। वा। मेलदस का? अन वोज आसन येर जको पिली पिलावे जावच। वे जावच का? अन वजी ओ माकी वोपऱ्याज बेसस। म्हणजे कळी वात? कळी कोनी? समजन को? आणि लवारार दूध गावडी पितीस। कळी की? कळी कोनी म्हणजे? समजन लो। मन आवत रा केवल भेना। हा। बस मार जर चुकी री, अभय महाराज, तो संतोष महाराज की। हा, तार चुकी छ बा। की अभय महाराज तार चुकी छ। हा। काई हरकत छे? समजन ले रे के मुकाबलाची। ते समज रे। अच्छा, इतके तुम मुकाबला वात छे विजू। कोनी समजन वात। काईतरी लोकून मळणो विजू। हा, तम देणो। आपणे सारू भेटेच। हा, दो। संतोष महाराजेन जत्रा जमच ओतरा द्यायच्या। दो। अभय महाराजेन जत्रा जमच ओतरा द्यायच्या। हा। माकी जे घाण, आपद एखादी गावडी मुरी काही ना घाण रे द, हा। ओपऱ्या माकी बेचा। बेस। बेचा म्हणजे आसन नाक द्यायचं। हा। आसन कीच पिलावे जावचं। वा। माकी म्हणजे गावडी, आसन म्हणजे पिले पिला। वजी माकी ओपऱ्या बेसच। उज माकी अनाज खावचन पिली पिला दूध उजी पिती जास। आणि एके दने तीन वेळा कोनी, एके दने पाच वेळा बेसच आणि पाच वेळा बी वगैरे आसन नाकती रच। ई मार प्रणाम छ। बराबर? करतानी सज्जनो, ईज वात ऊच बाई। मार प्रमाण केलो। टाइम वेगो? मार जल्दी जेवण भेटे। हा, पण कळे नी रे। वेगो, चलो, ठीक छे, ठीक छे। सुंदर असो। भिगरी नी, भरूच गिरायची नी। का करस? एक भजन रेगो छ, ये पिसा दिने जमाना। एक भजन बोलूच ना। तुकाराम महाराज भगवान जप करो। हा। आणि चार चोर जो तांडेन लुटेन आये। शाबास। आप लुटन ताई काही करच, लुटन कुकाई वच, ई मुंड्यांगेर विषय मतलब ने मुंड्यांगेर फेरी केवाळो छु की खरोखर चार चोरो लुटेवाळा तुकाराम महाराज काही करच। करतानी ये भजने प्रिया हमारो बबलू गोपीनाथ चव्हाण आर्मीम छ, विजय काळू राठोड ये बी आर्मीम छ, दोई सामती 200 रुपया आहे जुमन। आणि इंदुर एक ई छ, म्हणजे फरमाईश। वा। इंदुर केवळ छ की, ये देशे सारू जवान। भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव। शाबास। ए फाशी चढारे ना याडी रोरी रे। रोरी। दळखळ, दळखळ रोरी, आज तमार तांडेम आर्मी छ, चार भकम छ। वा। आज आपण बालबच्चाम सुखी खावेचा। शाबास। नाती पोतेम सुखी खावेचा। हा। नाती दादाम सुखी खावेचा। हा। कारण केर छ? शाबास। ओ पांढरी प्रिया रातन दिये जागतानी ओ तयार, रातन दिये जागतानी ओ सेवा कर रे छ। वा। करतानी आता आपण भजन सांभळ रे छा। नी तो कोई आता नी तनमान बम गोळा घाल दे फुकन सदा जावे। वा। कळी बात? हा। कोई आता नी बम गोळा फेक दे निकळ जाव जात, भजन सांभळ जात लोक काई केतो आज केरो? हा। वोच पांढरी भजन रे। हा। तो वो लोक आता नी आता बम गोळा फेक दे निकळ जावच। रातन दिये निंदे देख रे कोनी, केनी देख रे कोनी। आपण जकोण बाउंड्री प्रिया बाल बच्चा राजगुरू सुखदेव। हा, ये फांसी चढ़ गए भगत सिंह। वाह। याडी रोरी, याडी भगत सिंह के लाग, राजगुरु के लाग, या रो मत। रो मत। रोय छेई। हा, हा। फक्त भगवानेन वजी प्रणाम असो कर। शाबास। ए देशेन आजाद मळरो जना हम फांसी चढ़ रे छा नी। भगवाने कनती असो वर मांग की असे राजगुरु तुम्हार मार पेटेन पेट जन्मेन आणो, जन्मेन। पण रोय छेई, पण रोय। आप लोकुन हानू रोवणी आली कोनी, तसे लेले रे जन कुरो। हा, हा। हा? तो हास्य ना सांगते। महाराज, गोर सेम बोलच काय ना? लाज वाटत रे तो तसे। माळ करी सु। मग तसे, तसे आता को ज्यादा तो काही पण। हा, मग हानू करो जे तसे, तसे, मार सामू, मार सामू। महाराज सामू दे। मार सामू लोक पियो छ, पियो छ, कोण लोक कमी आचो मार सामू देखो। हा। कधी कधी जाऊ छु, आपण टांडेन छे येत। के जे आत गोई जे। मार सामू, मार फरुजी आंध्रा छ। मन 5 किलोमीटर आंध्रा छ। 5 किलोमीटर। बाउंड्री आंध्रा छ। बस तो आता 14 किलोमीटर तरी। पिला जण तू कर। असंच बोला। हे असंच बोला। मग हा, कटराईचं। बरोबर। तू लांब जाईस। तुम्ही हसलीच काय मारे आणि ते बोल, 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 हसली आहे। हा। नाही, कबाडी। हा। पोलीस पकिया। तम ज्यादा शिके छे। छे, छे। कतराई पितो यू, कतराई खातो यू। यू। मग पिलेनी जर गाडी चलाय तो गाडी you, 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 पू, पू, पू। खटार। पछे गाडी हे, उजी हेटन गाडी, उजी पछे बाईक। हा। खूप सुंदर आहे। हा। मला कोणी गेलं खाई। वा। खोकी, खोकी। हा? भजन। हा, पियो। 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 हे? पियो। अरे, काही सामान फिदा खावाय तर। प्युअर 90 पियो लालो। उदे बावडी स्ट्रॉंग छ। काही दे, कसं बरं? रकान पियो। हे काही सामान तो। हा, पियो। हा बे। सोप पियो, सोप। फुल फुल दारू पियो, छाती मोकळं वच। मत पियो। आ, पिये तर नाही रे। कशाला? आ, पिये तर नाही। कशा? तू ते रोज काय म्हणू? मत न पियो। पिये रे, आपला फायदाच नाही। ये रोज तू। तू काय? ये पिले उंच जात आपल्या भजने बोला ये लो। बापू। बापू भगवान। ये तर, हा? म्हणजे आपणे भजने सारू येतून मारू। पुढे पुढे डोकरा रे। हा। अजून कोणी गेलो? चलो, ठीक छ। हा। का? राजगुरु केला भैया। या। रे जरा छेनी। या बा। बने के हो माता। महात्मा गांधी। वाह। 100 राजेरी लागीती नांदी। हा, हा। देशे सारू वगारो रेगो र। हा, हा। वो महात्मा गांधी। शाबास। हमार टांडेर माई 22-23 चार नोकरीन मन अभिमान छ। एक नंबर। भगवानेन वंदन करू छु भगवान। सेवा भाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज लक्ष्मण चैतन्यजी बापू। वजी ये टांडेर 10-12 छपचार नोकरीन छो, 10-12 कोनी घरेम एक छपचार नोकरीन छो। हा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय बापू, जय सेवालाल।